कति जन गोली दवई ल खवाबे तोर भाटो ला, तेला तिही जानथस का गा? त मैं तोला पूछथों। काला? डॉक्टर ह 15 दिन के गोली दवाई दे हे। हाँ। त ओकरेच खाए बर दे हे का? त कइसे? त खेवन खेवन देख सती ले, सबो गोली ल एके संग नइ खवा देते ओला। हाँ, एक आध कन जियत हे, तहू ल मार डारों का? त डॉक्टर जिए बर दे हे, तोला मारे बर दे हे? वो डॉक्टर भड़क गे मोर बर। काबर गा? वो किसका माईलोगन है रे, जो बोरर बोरर चिल्लाता है करके। का किहिस त भाई? मैं मोर भांटो के माईलोगन ए केहेंव। ई? त डॉक्टर का रोशनी कतेस त? तब का कतेंव या? दीदी के नइ कतेस? तो डॉक्टर माईलोगन ए कहत त मैं दीदी ए कतेंव। डॉक्टर से बात करत रहेंव। का किहिस? 80,000 ओकर भर्ती करौनी लगही। ये दई, 80,000? तब? ले का होइस भाई? हाँ। 80 जगह 90 दे देबो गा। हाँ, हाँ। कम से कम तोर भांटो त बने हो जाय। अउ 75 बोतल अउ ग्लूकोज के बाटल चघही ओला। त तोर भांटो नंगते भोगा जही त गा। अइसे बधिया बहू के देह बनही भांटो ह। अउ दीदी, हाँ। ओकर शरीर में खून नइ हे वो। कइसे गा? ले देख, मात्र 3-4 ग्राम खून हे ओकर शरीर में। त कइसे सब खून उठ गिस होही त गा? मोला तइसे लगथे दीदी। कइसे? ये भांटो के शरीर में सोंखता होही का या? सोंखता रही। त कइसे ओकर खून नीचे टूट गे हे त वो? ओ तबियत खराब हे ना भाई। हाँ, हाँ। ते पाय के होही गा। ओकरे सेती होही। त डॉक्टर कहत रहिसे। का कहत रहिसे? एकर परिवार हे नी कहिके। हाँ। त मैं केहेंव फिलहाल दीदी भर हाबे, अउ दू झन लइका हे, ते मन बाहर रथे केहेंव। त चल तो एक कन डॉक्टर बुलात तोला। त डॉक्टर मोला काबर बलात हे त गा? तोर शरीर ले खून निकालही डॉक्टर ह। भाई, आज तक त मैं कोई ला खून नइ दे हों गा। हैं? मोला बड़ डर लागथे भाई, मैं नइ दे सकों खून। ले तब कइसे करबो त? नहीं। ते बड़ा हट्टा कट्टा सांगर मुंगर हावस गा। हाँ। तोर ऊपर तो बनेच खून होही भाई। हाँ, कइसे कर डरों त मैं, हाँ? त जा ना भाई। हाँ। एक रकतिहा दे दे तोर भांटो ला खून। मैं? हाँ। एला? हाँ। वो कुकुर ला दे दूँ, लेकिन एला नइ देंव, मैं बता देंव। अई, त तोर भांटो बर कोनो मया नइ हे का गा? वो मर जुएल ठठाए, तेकर बर मया करूँ। मोर खून ला अइसे सुजम गोप के नाली में अइसने पानी बोक के बहा दूँ। लेकिन मोर शरीर से ओला एक बूंद नइ मिल सके, बता देथों। धोखा से कोई मोर खून ओकर ऊपर छिटक गे, ते मैं फरिया म पोत दूँ, लेकिन ओकर ऊपर छिटके नइ देंव, मैं बता देथों। त ले तो भला। हाँ। अब त हो खून नइ देंव कहिके कथस। हाँ। तब कइसे करबो त गा? वो डॉक्टर से बात कर रहे हों, वो पैसा दे रहे हों, वो खून के इंतजाम करही डॉक्टर ह। हो जाही किहिस ना? हाँ, त एकर देख रेख ला डॉक्टर करही, अउ हमर देख रेख ला। अउ का हमर देख रेख गा? कपड़ा ल पहिने दौड़त हों, कहीं नइ खाओं, मरइया त मरत हे, कइसे एकर सन में हमन दोनों कोई भाई बहिनी मर जान? चल एक कौरा ढबल खा खाबो, चला। भाई, हाँ। ते एक कौरा कथस गा। हाँ। मैं तो तोर भांटो ल देतेंव त मोर हाथ ले कौरा नइ उठे गा। बड़े बड़े आइन गिन भंडिल को दिला। तोर भांटो ल देख त मोर कौरा नइ उठे गा। वाह रे स्वरधरा। चल, बड़ा भारी कौरा उठात हस। अच्छा, ते जाए बर जात हस, ते हा शाकाहारी में जाबे त मांसाहारी में? मैं एक कौरा दाल भात खा लूँ भाई। हैं, ते एती जा, 15 रुपया में पेट भर दाल भात मिलथे। अब मैं का हे, जब कहीं भी रायपुर आथों, ते मांसाहारी कोती ल पहिली झांकथों मैं। ते मैं एती जात हों, ते ओती जा। त कस गा? फेर का होगे वो? त भेजे बर तो भेजत हस। हैं? त पैसा? वाह, ओला कबे न वो? कइसे? दाल भात वाला कबे। कइसे? ये दाल भात वाले, जल्दी खाना लगाओ। मैं नेता के बहिनी बोलत हों कबे। हाँ, अतिक बड़े दुनिया में तीन छे झन होबे नेता तेमे। हैं? का कहों तेमे? छोटू लाल ठन ठन पाल कहि देबे जा। चल गा। जिंदगी की राहों में रंग जो गम के ले ले, जिंदगी की राहों में रंग जो गम के ले ले। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले, और हम अकेले हैं, और हम अकेले, जिंदगी की राहों में रंग जो गम के ले ले। पाँव परत हों बाबूजी, बाबूजी, तोर अतिक पान स्थिति कइसे होइस बाबूजी? डॉक्टर से सलाह लेंव, तो डॉक्टर कथे तोला हार्ट अटैक के बीमारी हे, जेकर इलाज के खातिर तीन बाटल खून के जरूरत पड़ही किहिस बाबूजी। मैं अपन शरीर से तीन बाटल खून दे दे हूँ। काबर मोला गर्व रही बाबूजी कि दुनिया में मोर बाबूजी जिंदा हे कहिके। लेकिन धिक्कार हे तोर बेटा ल बाबूजी। जी आज तोर चरण छू के वादा करे हूँ, वादा ल नइ निभा सकेंव बाबूजी। लेकिन बाबूजी, जतिक बेर के आथों, ततिक बेर के तोला अकेला देखथों। न इहाँ दाई के पता हे, न तो मामा जी के पता हे। आखिर में मन गे होही ते गे होही कहाँ? वइसे भी कोई बात नहीं बाबूजी, मोला तोर नजदीक में आना मना हे। कोई जगह ले दाई आही, कोई जगह ले मामा जी आही, मोला नजदीक में देखही ते चीज ला बर्दाश्त नहीं कर सके। बाबूजी, मोर आँखी में देख डरे, मोर मन माड़ गे बाबूजी। मैं जात हूँ बाबूजी, मैं जात हूँ। ए गा छोटू भाई, ए गा छोटू भाई, वहाँ जाथे तेला देख तो गा। जल्दी आ तो, जाथे तेला देख तो गा। रुक ना वो, मछरी कांटा दांत में लटक गे हो। हदरहा दलिद्दर नहीं तो, हदर हदर खाबे त कांटा नइ गड़ही। जाथे तेला देख तो गा। त मैं तोला खाए बर भेजे रहेंव, कोनो ल देखे बर भेजे रहेंव? ओहो, देख तो कथों ता। ते आज भाई ल भाई नहीं समझत हस दीदी। भाई? एक कन मोर इज्जत नहीं करत हस। का होगे गा? भांटो के जिंदगी में नहीं हे ठिकाना कहिके, ते अभी ले दूसरा देखे के चालू कर डरेस। तोला कहीं लागथे चंडाल नहीं तो। का लागही वा? कहीं दूसरा ला देखहूं। ता? ओ जाथे ते हेमंत असन नी लागी? त वो टरंग टरंग रेंगत जाथे त वो। त उही ला तो कहाथों का गा। बस, बात बात ढोरगा थक गे, जस पाइस ओ गंगा हा। खोदत खोदत मुसवा मर गे, वास करिस भुजंगर हा। पूंजी जोड़त कंजूस मर गे दीदी, मजा करिस भिखमंगा हा। गांव भर ला भीख मांगिस होही, पैसा सकलाइस होही, आँखी के इलाज कराइस होही, आँखी दिखे तान टरंग टरंग रेंगत जाथे बिचारा हा। तोर भांटो ला तो कहीं तो नी कर दिस होही गा। अरे चल तो हॉस्पिटल डहन ले आज, कहीं कुछ दे दिस का वो। चल भाई जल्दी चल गा। आता तो। कइसे करथस गा? ये दे धोती ल झर्रात रहेंव दीदी। तोला तो घेरी बेरी धोती झरे हे उसरत रथे। दीदी। काय? एकर बीमारी अउ बढ़ते जात हे वो। का होगे तेमे? ये मोला बहुत जोर से झटका मारत हे। कोई झटका मारही? हाँ। तुझ कइसे झटका मारही? मारतिस ते महूं ल मारतिस का? ए, तोर शरीर में अर्थिंग होही का दीदी? कहीं अर्थिंग नहीं, चंडाल नहीं त कइसे तोला झटका नहीं मारिस त या? ते ओ पला छुएत हस। हाँ। मैं पला छुएत हूँ। हाँ। ते झटका मारतिस ते दोनों के झटका मारतिस का? त तोर शरीर लागे, मोर शरीर लागे ना वो। भाई, का शरीर अलग रही भाई? हाँ। ए देख तो, हमू छुअत हन एती, एती, कोनो गलत नहीं मारिस, तोला कइसे मार दिस? हो सकथे ते ओकर बाई हो त तोला नी चमकात होही। हाँ, बेहोश होय त मोला चिन डारे हो। अब मारे बर तो तोला नी मारिस दीदी। ता? ले तो बड़ा छू के देख तो। ये घाव छू के देखों का वो? देख ना, देख ना। अब मारे बर तो नी मारिस दीदी तोला। दीदी, ओकर गोड़ हाथ ला संभाल के रख वो। नी त मैं टंगिया म कुटी कुटी काट दूं ओकर गोड़ हाथ ला, मैं अब बता देत। मोला जादा बर्दाश्त नहीं हो सकत हे अब। मया के मारे ओकर सेवा जतन में लगे हों, त देख मरू मोला उठा उठा के पटकत हे वो। समी भाई, तोला जोर से झटका मारिस हे गा। कम जोर से झटका मारत हे। त कस भाई, डॉक्टर ले ओतिक ओतिक पैसा देथन, तेकर बर इलाज नहीं करतिस गा। वो मोला डॉक्टर के का किहिस? एला 6 नंबर रूम में लेगे बर। काबर गा? इहाँ दूसरा मरीज आही, अउ वो मरीज के पेट के ऑपरेशन करही। अगर एला जल्दी 6 नंबर रूम में नहीं लेगबो, ते डॉक्टर उत्ता धुराही, एकरे पेट ला आय बाय चीर दिही। हाँ गा। एकरे पेट के ऑपरेशन कर दिही। हाँ भाई। एक ठोक बीमारी कटे नहीं हे, दूसरा बीमारी झपा जही फेर। हाँ गा। चल एला जल्दी 6 नंबर रूम में लेग। ले चल भाई। चल, चल, चल। शाबाश मेरे हिंदुस्तान के जाबाज सिपाहियों, शाबाश। अब हमारा यह देश पूर्ण रूप से आजाद हो गया है। अब हम इस तिरंगे झंडे को इस सरहद के बीच यहीं पे गाड़ देते हैं, ताकि याद रहे उन पाकिस्तानियों को कि हिंदुस्तान का झंडा कितना ऊंचा है। भारत माता की जय। भारत माता की जय। तिरंगा झंडा की जय। तिरंगा झंडा की जय। बोल भारत माता की जय। वंदे मातरम। सुजला सुफला। माला अजी शीतला, सस्य श्यामला मातरम्। वंदे मातरम्। वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे। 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 वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे। वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे। वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे। वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे। सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्य श्यामलां मातरम्। सुजलां सुफलां मलयज शीतलां, शस्य श्यामलां मातरम्। वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे। वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे मातरम्, वंदे। ऐ गुजरने वाली हवा, बता, मेरा इतना सा काम करेगी क्या? ऐ गुजरने वाली हवा, बता, मेरा इतना सा काम करेगी क्या? मेरे गाँव जा, मेरे दोस्त को तू सलामी दे। वही थोड़ी दूर है घर मेरा, मेरे घर में है मेरी बूढ़ी माँ, मेरे माँ के पैरों को चूम के मुझे उसके बेटे का नाम दे। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है, वो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है, पूछे जाते हैं कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। ओ, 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 आ, ओ, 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 आ। चलो दोस्तों, अब लड़ाई भी खत्म हो चुका है और हमें अपने बड़े भैया और माँ बाबूजी का याद भी बहुत आ रहा है, तो चलना चाहिए अपना छत्तीसगढ़। शाबाश मेरे हिंदुस्तान के नौजवान, नाज है तुम्हारी वीरता पर। ओ, लड़के, वो भी सरहद के बीच अकेले क्या कर रही होगी? जरूर यह कोई पाकिस्तानी आतंकवादी तो नहीं, या पाकिस्तान द्वारा भेजे गए कोई आतंकवादी तो नहीं? सतर्क रहना चाहिए। ए लड़के, कौन हो तुम? मैं कोई भी रहूं, मार दो मेरे सीने पर गोली। आखिर क्या बिगाड़ा था मेरे माँ बाप ने, जिससे तूने मौत के घाट उतार दिए? ए लड़के, जो भी हमारे हिंदुस्तान के बीच कोई भी पाकिस्तानी आतंकवादी आए ना, उसे हम मौत की नींद सुला देते हैं। पाकिस्तानी? नहीं हम पाकिस्तानी हैं और नहीं कोई आतंकवादी। हम तो केवल हिंदुस्तानी हैं, हिंदुस्तानी। अफसोस, ये तो हमसे बड़ी भूल हो गई लड़के, मगर तुम चाहते क्या हो? जिंदगी या तो मौत। ए लड़के, हम किसी को मौत दे सकते हैं, मगर जिंदगी, जिंदगी कदापि नहीं। क्या तुम्हारा यही उसूल है? जी हाँ। पर जवान, आप रहने वाले कहाँ के हो? ओ, तो मेरे रहने का स्थान पूछ रही हो? जी हाँ। तो सुनो, भारत भूमि के मध्यांचल बसा प्यारा सा राज्य छत्तीसगढ़, जिला बालोद, गौरव ग्राम निपानी का रहने वाला हूँ मैं। ओह, तो तुम वो छत्तीसगढ़ के रहने वाले हो जहाँ पर देवी देवता का पुण्य धरा है। जी हाँ। जिसके दर्शन से पापियों का पाप धुल जाता है। बिल्कुल सही। पर मैं तो सुनी थी कि छत्तीसगढ़ के लोग बड़े भोले भाले होते हैं। वो तो है ही। लेकिन आपका दिल तो पत्थर है, पत्थर। ए लड़के, जबान संभाल कर बात करो। ओ जवान, आप तो खामखा नाराज हो गए। जवान, जब से मेरी माँ बाप इस दुनिया को छोड़ के गई है ना, तब से मैं अकेली सी हो गई हूँ। जवान, क्या आप मुझे छत्तीसगढ़ ले चलोगे? जी नहीं, हम किसी भी अनजान व्यक्ति को अपने साथ नहीं ले जा सकते। प्लीज जवान, ले चलो ना। ए लड़के, हमारा रास्ता छोड़ो और हमें जाने दो। अरे दिल कहे रुक जा रे रुक जा, तू यहीं पे कहीं। दिल कहे रुक जा रे रुक जा, तू यहीं पे कहीं। जो बात, जो बात थी जगह, वो कहीं पे नहीं। जो बात थी जगह, वो कहीं पे नहीं। दिल कहे रुक जा रे रुक जा, तू यहीं पे कहीं। दिल कहे रुक जा रे रुक जा, तू यहीं पे कहीं। जो बात थी जगह, वो कहीं पे नहीं। जो बात थी जगह, वो कहीं पे नहीं। ओह, क्या आवाज है लड़के, मगर तुम्हारा नाम क्या है? जी, मेरा नाम रेशमा है, रेशमा। ओह, रेशमा। पर जवान, आपका नाम? ओह, तो मेरा नाम पूछ रही हो? जी हाँ। तो मेरा नाम जीतूलाल है। मगर रेशमा, हाँ। क्या तुम हमारे साथ छत्तीसगढ़ जाना चाहती हो? हाँ जवान, मैं छत्तीसगढ़ जाना चाहती हूँ। बात तो ठीक है रेशमा, मगर हमारे छत्तीसगढ़ के लोग ना सिर्फ छत्तीसगढ़ी भाषा में बात करते हैं। क्या तुम छत्तीसगढ़ी भाषा बोल सकती हो? मैं छत्तीसगढ़ी भाषा अच्छा तरीके से जानथंव भी अउ बोल भी सकथंव, काबर कि मोर माँ बाप इही छत्तीसगढ़ के रहवइया आय, ओ तो कमाए खाए बर पलायन करे रहिस। अरे वाह रेशमा, ते तो बहुत अच्छा छत्तीसगढ़ी बोल लेथस। हाँ जवान। तो ठीक है रेशमा, ते चल मोर साथ अपन छत्तीसगढ़। जो बात थी जगह वो कहीं पे नहीं, जो बात थी जगह वो कहीं पे नहीं, जो बात थी जगह वो कहीं पे नहीं। अरे, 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 देख के चल रेशमा, इही आय हमर छत्तीसगढ़। ई छत्तीसगढ़ के माटी कतेक बिच्छल होथे ना? हाँ रेशमा, बड़ा बिच्छल हे, बड़ा बिच्छल हे ये छत्तीसगढ़ के माटी। के पाँव चिटिक, के पाँव चिटिक छई छई के रखबे, के पाँव चिटिक छई छई के रखबे। बड़ा बिच्छल हे, बड़ा बिच्छल छत्तीसगढ़ के माटी, के पाँव चिटिक, के पाँव चिटिक छई छई के रखबे, के पाँव चिटिक छई छई के रखबे। कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। ये देखो रे विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले जइसे अंग सिरजाए। ये कोन विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले अइसे अंग सिरजाए। ये देखो रे विधाता तोरे रूप बनाए, सांचा म ढाले जइसे अंग सिरजाए। तोर तन हे, तोर तन हे माटी के खरोखा, कि पाँव चिटिक, कि पाँव चिटिक छई छई के रखबे, कि पाँव चिटिक छई छई के रखबे। बड़ा बिच्छल हे, बड़ा बिच्छल हे छत्तीसगढ़ के माटी, कि पाँव चिटिक, कि पाँव चिटिक छई छई के रखबे, कि पाँव चिटिक छई छई के रखबे, कि पाँव चिटिक छई छई के रखबे, कि पाँव चिटिक छई छई के रखबे। रेशमा। हाँ। ए दे पहुंच गेन अपन घर। इही आय ना तोर घर? हाँ रेशमा, अब तेही पास खड़े रह, मैं अपन बड़े भैया ला आवाज लगात हंव। ले ठीक हे। हाँ। ए भैया, अरे घर में तो ताला लगे हे, लेकिन बड़े भैया, माँ बाबूजी, उंकर तो पता नहीं। कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पूछ लेत हंव। ए भैया, ए भैया। अरे कोन जी? भैया मैं जीतूलाल बोलत हंव गा। अरे वाह जीतूलाल, अच्छा सुना यार, का काम आगे जीतूलाल? हाँ भैया, एक घर तरफ गे रहेंव, देखथों कि घर में ताला लगे हे। अच्छा, अच्छा, अच्छा। बड़े भैया, बाबूजी, ओमन कहाँ हे भैया? अच्छा, तोर बाबूजी ल पूछे जीतूलाल? हाँ भैया। अरे, तोर लड़ाई में जाए के बाद तोर बाबूजी के अचानक तबीयत खराब हो गे यार। का होगे भैया? हाँ, ओला हार्ट अटैक आ गे। Heart attack? ओला रायपुर के मेकाहारा अस्पताल में भर्ती करे रे भाई, अउ तोला तुरंत याद करे हे ओमन ह। ठीक है भैया, मैं लेट नहीं लगांव भैया, तत्काल निकलत हंव। हाँ, ठीक है, ठीक है। ए रेशमा। हाँ। पड़ोसी भैया बतात हे कि बाबूजी के तबीयत बहुत जम से खराब हे रेशमा। अब मोला ना रायपुर शहर जाए लगही, अउ ते भी अनजान लड़की अकेला इहाँ रह के का करबे? हाँ। जब वहाँ से बाबूजी से मिल के आबो ना, त सब परिवार मिल के ढूंढबो तोर लिए काम। तो ठीक है रेशमा, ते चल मोर साथ रायपुर शहर। चल। अरे सुनती बहन। हाँ बहन। अब चलो, हमारी हॉस्पिटल की ड्यूटी खत्म हो गई। हाँ। अब चलो सीधे घर चलते हैं। तो चले। और सुनो ना। हाँ। रास्ते में थोड़ा हट के चलना। क्यों? क्योंकि आजकल के लड़के लोग शराब पीकर इधर उधर घूमते रहते हैं। ये बात तो बिल्कुल सही है बहन। तो चले। चल। चल। ए, मार दूंगा, काट दूंगा मैं। मैं आज फुल पिया में। पीने का मजा तो बस गांव में यार। साला शहर में रखा ही क्या है? पीने का मजा बस गांव में है। चालू कर ले बेटा। गाँव गँवई मने लागथे का? हाँ, गाँव मोला ठीक लगथे मोला। अरे त काबर बम्बियात हस त? अरे मैं अपने पैसा के पिया यार। अपन पैसा के पिया त सोझ बाय नहीं रेंगस। त मैं तो अपन रास्ता में रेंगत हूँ भाई। समिति वाला मन दे दे। नहीं भाई, मैं स्टॉक लेके चलत हूँ। अच्छा। हाँ। अंडा रोल वाला मिल रिहिस ओ? का बोलत रिहिस ओ अंडा रोल वाला? अंडा ल खा दिस यार, पैसा नहीं दिस, चल दिस कहिके। त काबर दूँ मैं ओकर पैसा ला? त खात नहीं देबे ओकर पैसा ला? ओकर अंडा घोलहा रिहिस हे। त घोलहा ल खाते ता? नशा हालत में भले खा दूँ मैं। त नशा हालत में कुछ भी खा देबे? कैसे खा चीज ला खाही त कहीं भी खा दे। दे दे भाई ओकर पैसा ला। नहीं दे यार, फालतू बात मत कर। मार परही फेर नहीं जानों मैं। मैं ओला धसा दूँ मैं। तो कुचर दिही ओ। मैं ओकर मुड़ी फोड़ दूँ मैं। बाबा चाहिए है। चले बहन। हाँ बहन, वैसे भी समय बहुत ज्यादा हो रही है, चल चलते हैं बहन। चल। ओ माँ। ओ नो। ओ यस, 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 यस। ओ पागल स्टूपिड, आँख है या बटन, देख के नहीं चल सकते हो क्या? त बटन है त तोर ब्लाउज में लगा लेना। अच्छा, रास्ते में दो जवान लड़कियां चल रही है, धक्का मारते हो। दो जवान लड़की और एक जवान लड़के को हुरा दुरा धक्का देते हो। धक्का तुमने दिया कि हमने? ए लड़की, क्या है? जो भी बात करना है तो मोला उठा के बात करो। देख बहन, इतना सारा पी लिया है और उठाने को बोल रहा है। चलो मोला झुलना झुलाओ। पता नहीं बहन क्या खा कर आए हैं, बहुत भारी और बहुत महक रहे हैं। बाप रे, इसके मुंह से कितना गंदा बदबू आ रहा है बहन। अरे सुनो ना बहन। हाँ? वहाँ पे कुछ लोग बोल रहे थे, पता है? क्या बोल रहे थे? एक शराबी आया। हाँ। और अंडे वाले का अंडा रोल खा गया। हाँ। और उस बेचारे के पैसा भी नहीं दिया बहन। यहीच होगा बहन, यहीच होगा। जा ना तो अंडा वाला बेचारा बर तुमला दोनों कोई मया है, त तुही मन पैसा पटा के आ जाओ, जाओ। हम क्यों दें? अंडे खाओगे तुम और पैसा पटाएंगे हम। तो मैं पटाऊं चाहे मत पटाऊं रे, तुम लोग बोलने वाली होती कौन है? हाँ, सच में बहन, हम लोग क्यों बोलें? ये पिए खाए मरे कुछ भी करे, हमें इससे क्या मतलब? चल बहन, अपने रास्ते चलते हैं। चल बहन। फाड़ के रख दूं मैं। ए, किसको फाड़ोगे? मोर कपड़ा ला कर। चुप। जितना समय से आई हूँ ना, हाँ। उतना समय से तुम्हें देख रही हूँ, बता देती हूँ। नहीं देख सकती, चले आओ। कहाँ? निपानी। You shut up. चल बहन। चल बहन। काट के रख दूं। ए, किसको काटोगे? किसको काटोगे? कुकरी ल काटहूं। चुप। आना। हाँ। आना मेरे हॉस्पिटल में। क्या करोगी? तेरे को कुत्ते का इंजेक्शन ना लगाई ना तो बोल देना। हाँ। हाँ, आ रही हूँ तेरे हॉस्पिटल में। आना। आ रही हूँ। आना। तुम दोनों लड़की को हबक के नहीं चाबूंगी नहीं तो बोलना मेरा को। ओए, हेलो। ले चलो। और ज्यादा बोलोगे ना, हैं? तो खुजली का इंजेक्शन लगाऊंगी, बता देती हूँ। तो मैं खजवा नहीं सकूंगी क्या रे? मैं खजवा नहीं सकूंगी? देखो ना बहन, कैसे खुजलाने की बात करता है ये। देख रहे हो दादी, इन्हीं शराबियों की वजह से हमें घर से गली में निकलना मुश्किल हो गया है। हाँ, तुम लोग बुग्गी गांठ कर चलोगी तो अच्छी बात है, और हम लड़के लोग थोड़ा बहुत जब एक आध पौवा जमा लेते हैं, बेकार हो जाते हैं। ओ, तो ये हमारी बुग्गी की बात कर रहे हो? हाँ। ये तो हमारी फैशन है। हाँ, तुम्हारी लड़की लोगों को फैशन के चलते तो हम लड़के लोगों को टेंशन है। Shut up! कोई टेंशन नहीं, जबरदस्ती के बोलते रहते हो। जबरदस्ती? ते अउ चल देबे गुरुर ब्यूटी पार्लर में बिरौनी रो खाए बर। क्यों नहीं जाएंगे? अपने चेहरे की सुंदरता के लिए करते हैं, तुम्हारी तरह शरीर बर्बाद करके नहीं। हम मन ताकत है कि पीथन। पता नहीं बहन, आखिर ये शराब कितने में मिलता होगा? 90 में। हाँ, बड़ा जोर से बोल रहे हो, 90 में। अरे पागल, अगर इसी पैसे को बचा के रखते तो तेरा परिवार कितना खुश और तेरी बीबी कितनी सुंदर दिखती। तब मोर बीबी सुंदर दिखे, चाहे मोर बीबी के चेहरा में कोयला चुपर दे, मोर बीबी के बारे में बोलने वाली होती कौन है रे? अरे मूर्ख, तेरी बीबी की सहेली होती हूँ। तिही सहेली रे बेर करबीन। स्टूपिड कहीं का, कुछ का कुछ बोले जा रहा है। ऐसी शराबी को देखती हूँ ना बहन, तो मेरा दिमाग खराब हो जाता है। हाँ, तोला त बहिरी हवा हे, धोबनपुरी लेगहूँ बइगा कर। चुप, नालायक, कुछ का कुछ बोलते रहते हो। कुछ के कुछ बोलते। पता नहीं बहन, आखिर ये शराब की भट्टी बंद कब होगी? अभी कहाँ बंद होगी बहन, अभी तो विष्णु देव साय आए हैं और साय साय चलेगी। हाँ, चलाना बड़ा साय साय। होशियार कहीं का। लेकिन हाँ, कभी शराब के नशे में मेरी मोहल्ले में आना। के तारीख के? और तारीख की बात करते हो, कभी तो आना। क्या करोगी? दो डंडे लगाऊंगी। चार अंडे खाकर आ जाऊंगी। ये कुछ कुछ बोलता है बहन। चल बहन, इसके मुंह नहीं लगेंगे। चल बहन। पता नहीं बहन, आज सवेरे मैंने किसका मुंह देखा जो इस शराबी के मुंह लगना पड़ा। इसीच का है बहन, इसीच का है। हाँ, तुम्हार किस्मत ला संवराव, मोर दर्शन मिल गे तुमन ला। बड़ा भारी तेरा दर्शन मिला है। बेवकूफ कहीं का। ए लिल्ली। अब क्या हुआ? कहाँ जाओगी अब रे? क्यों, तुम्हें क्या मतलब? हाँ जाओ, पूरा पीछे मैदान खाली है। You stupid! ये बीजी, ये बीजी। ओहो, ते बिका के आगेस गा? ये बीजी। तोला अतिक होश नहीं है, दीदी का जो बीजी बीजी करत हस। का होगे का? दीदी। काय? मोला टेंशन है वो। तोला का टेंशन होगे तिमी? मोला भांटो के नाव लेके टेंशन है। त कस भाई, पीबे त तोर भांटो ह बने हो जाही गा। कहाँ कहाँ वो दाढ़ी वाला सन तोला धरा दे दीदी। अरे, धरा डारेस तब का पछतावत हस गा? दीदी। हाँ? मैं आज फुल पिया दीदी। कतेक कस पी डारेस गा? एक बोतल। हद रहा दलिदनी तो। एक एक बोतल पीतेस त? अब एक बोतल पी के मैं तोर से बात करत दीदी। त का बात हे तेला बता ना त गा? मैं नानचुक के दीदी मानत मानत, मैं आज ले तोला दीदी मानत हूँ। मानत हस गा? मानत हूँ नहीं भाई। मानत हस भाई। अब ते नाराज समझे, चाहे ते मोला कहीं समझस। काबर नाराज करहूँ गा? मैं आज के बाद तोला दीदी नहीं मानों। त का मानबे, चंडाल नहीं तो? अब मैं तोला दूसरा मानहूँ अब। का मानबे, कथों गा? बहिनी। हाँ, कहाँ पगला? हाँ। दीदी अउ बहिनी किस तो इसका गा? ते मोर बहिनी आ। हाँ भाई। मैं तोर भाई आ। हाँ गा। एक तोला खून छोड़े बहिनी, ते ये तोर भाई छोटू लाल ए दुनिया मा। प्यास लगी, सही बात ला बोलेस भाई। हाँ। मैं ह एक तोला खून छोड़े ना, हाँ। त फिर ते आहस गा। बहिनी। हाँ। ये दुनिया मोर कने नहीं है बहिनी। हाँ। अब तो पिए हस ना, रोए बर तो बड़ा बाढ़ो सरही तोला तो। मैं तोर जर में कहने नहीं है बहिनी। त चुप ना भाई, चुप ना गा, मैं तोला रोवा देख त मोला रोवा सी लाग जात। ले रो त। असने जगह बैठ के रोहूं त तोला बने लागही। बहिनी। काय? मन के बात मन में रह गे बा। बहिनी। काय गा? रे चुप ना भाई, डॉक्टर ला देखत हे गा, भड़क जाही, चुप ना भाई, चुप ना गा। मोर पैरा बेचा गे वो। आई? तोर ये स्नो पाउडर मना। हाँ, अब तो रंग रंग के गा, बेर होवत रहे सो, अभी तो गाना उसरत हे। ए बहिनी। का होगे गा? तोरी संग मोला प्यार होगे वो। सच करथे का तू? बहिनी। काय? जाने मेरी जान। डार, चंडा नहीं तो। बचपन तू मेरी भूल नहीं जाना रे। डॉक्टर देखत हे ना, कुरकुट्टा ठोकही तोला। कइसे करथस गा? बिजली वाली, हेलो डार्लिंग। अब पगलाच के तइसे लागथे। काजल, काजल। काजल, काजल। बहिनी। काय? ए, मोला कइसे लागथे वो? कइसे लागथे गा? देख, डॉक्टर देखा, कुरकुट्टा ठोकही तोला। मैं नहीं रहा तोर कना। अरे कौन है रे? कौन? अरे मैं डॉक्टर वरुण हॉस्पिटल से। क्या है? बाहर निकाल। तेरे को मालूम नहीं है क्या? क्या मालूम? अरे हॉस्पिटल में पी खा कर आना मना है। मना? चलो निकलो बाहर। तू बाहर निकाल। अरे तू पहले बाहर निकल। तू तो पहले बाहर निकाल। क्या करोगे मेरा? मैं तेरे को सूजी लगा दूंगा। साला पागल, सूजी बोलता है। ते दुनिया सूजी बेटा, मैं तुझे सूजी पेल दूं मैं। चल निकलो बाहर। ले चल रे, सुन। कैसे मस्त। बेवकूफ। कौन जानू? मामा। कौन फूलमती? मामा।